ദശകം മുപ്പത്തിയെട്ട് അംഗദദൂത് ലങ്കയ്ക്ക് ചുറ്റും സൈന്യത്തെ വിന്യസിച്ചതിന് ശേഷം ശ്രീരാമൻ ശത്രു സംഹാരത്തിന് തയ്യാറായി നിൽക്കുമ്പോൾ രാവണനെ മട്ടുപ്പാവിൽ കണ്ട സുഗ്രീവൻ രാവണനെ സ്വസ്ഥാനത്തു നിന്നും വീഴ്ത്തി കിരീടം തെറിപ്പിച്ച് തിരിച്ചു വന്നെങ്കിലും രാവണനുമായി ദ്വന്ദ്യുദ്ധത്തിന് ഒരുങ്ങിയത് രാജാവിന് ചേർന്നതല്ല എന്ന് ശ്രീരാമൻ ശാസിക്കുന്നു പിന്നീട് ശ്രീരാമൻ തൻ്റെ ദൂതനായി അംഗദനെ രാവണൻ്റെ സഭയിലേക്ക് അയക്കുന്നു അംഗദൻ പറഞ്ഞു ശ്രീരാമൻ്റെ അഭാവത്തിൽ സീതാദേവിയെ കവർന്നു കൊണ്ടുവന്ന പാഠവും യുദ്ധത്തിൽ കാണിക്കുക ദൗത്യം കഴിഞ്ഞ് തന്നെ എതിർത്തവരെ കൊന്ന് അംഗദൻ ശ്രീരാമൻ്റെ അരികിൽ തിരിച്ചെത്തിയതിനു ശേഷം യുദ്ധം തുടങ്ങി त्यप्रियव च स प्रहस्तमुख्यान् हितमपि माल्यवन् मतं स रक्षार्थं पुरि परितो नियुज्य वीरान् रक्षो तद्वृत्तं त्वमथविदन् विभीषणोक्तं निर्दिश्य प्रतिदिशमात्मसैनिकानि निर्धक्ष्यन् प्रत्यक्षं प्रचुरबल सुग्रीवो दशवदनं तदा निरीक्ष्य प्रोत्प्लुत्य प्रसभमुपेत्य तत्समीपम् उच्चैस्तं हृतमकुटो निपात्य भूमौ निर्जित्य क्षुद्राणामिदमुचितं न हि प्रभूणाम् इत्युक्त्वा प्रियसखसाहसादतुष्यन् दृष्ट्वा तामरिनगरीमरीण रक्षां प्रत्यागाः प्लवगबलैः सुवेलशृङ्गा मन्देहो दशवदनोऽभिपत्य दृष्ट सन्देशं तव हरताङ्गदेन पृष्ट सन्देहो भवदिह भो सते ह्यबोह्य यदि वदते धवा युयुल्सा कस्त्वं रेकपिभट बालिनन्दनोऽहम् किं नाम खलबलभङ्गदोङ्गदाख्य नाश्रौषं परिचितिरस्ति नौ दोर्मूले मम हि पितुः सहोषितौ स्वीमत्वात् कुतैह जानकीममुष्णा, ममुष्णा गामर्थ्यां शृणु सुसखाविभीषणो मे सामर्थ्यं समिति तवास्मि बोद्धुकामो रामस्त्वां जगदभिराम एवमाहा इत्युक्तिप्रतिवचनादनुक्तवाच्यो विद्वद्भिर्दशमुखकिङ्करैर्गृहीत उद्युक् स्तदपि च सौधसद्मभङ्क्त्वा निर्धूयत्रिदश रिपूनवापसत्वाम् तद्वाचा विदितविरोधि वीर्यदर्प कृत्वा जावभिमुखमस्त्रमन्त्रजातम् ऋद्ध्वा कपीनाम् गत्वा मरिनगरे मम मर्दयस्त्वम् अद्वारा शङ्कमेके चत्वारि व्यधिशतगोपुराणि चूर्णम् उद्यानान्यपि भवनान्यभाङ्क्षुरन्ये त्वद्वाजा कृतबहु विप्लवाः प्लवङ्गा विध्वस्तां निजनगरीं निरीक्ष्य रोषादुद्वृत्तारुण नयनेन रावणेन निर्दिष्टजनिचराः पुरान्निरीता निष्पिष्टा न कुरुत वानरानसङ्ख्यान् सत्कोणप्रहत गभीरभूरिभेरि निर्घोषैर्बधिरितदिग्गजेन्द्रमासीद् तत्काले रणमतुलं युगान्तकल्पप्रक्षोभं जय जय सङ्गमालयेश